खिलाफ औरतुन एहतजाज किया। एहतजाज दौरान औरतुन दाहियों ते पुलिस चढ़ाई दौरान भंजड़ा करे औरतुन ऐं ॿारनि मथां तशद्दुद बाद नौजवान अमजद जत के गिरफ्तार करे वही है। नोटिस वरतो वने। नूर मोहम्मद सुमरो का इन जा तफसील मालूम क्यों था। जी नूर मोहम्मद सुमरो कड़ा तफसील आहिनि? जी तारा नौंदरो बरसा फुलपुटरा गोठ में जत बिरादरी के घरन ते गड़ी खुदा बख्श पुलिस की चढ़ाई के खिलाफ औरतुन जो पंजन मासूम ॿारनि समेत पुलिस खिलाफ एहतजाज कंदे शेती नारेबाजी कई। एहतजाज में शामिल मुसमात शानुल जत दाऊ कंदे चयो त गड़ी खुदा बख्श पुलिस दाड़िलन दियां घर में गिरी फुलुट करे भंजड़ा कई। औरतुन ऐं मासूम ॿारनि ते तशद्दुद पिणु कयो, जंहिं करे मासूम ॿारनि में कियाट पइजी विया। जॾहिं त पुलिस मां पीरसन औरत मथां बि बट हणी हथियारनि जा ज़ख़्मी करे विधो आहे। जॾहिं त कुझु टाइम अॻ में क़तल थी वियल मक़तूल रांझन जी बेवा आहे साजिदा जत, जंहिं ॿुधायो त ज़ालिम ॾुआरनि हुनजे मुड़ुस खे बि बेगुनाह क़तल करे हुनजा ॿचिड़ा यतीम करे छॾिया हुआ ऐं क़तल में मुलविस जवाबदार खे ख़बर न आहे त केरु रस्ते ते वेंदे क़तल करे वियो, जंहिंजो कूड़ो केस हुननि असां मथां दाख़िल करायो आहे। मुज़ाहिरे ने गड़ी खुदा बख्श पुलिस मथां इल्ज़ाम हणंदे चयो त पुलिस यारनि केसनि में हिकु जवाबदार आहे जेको रूपोश आहे, उहो गड़ी खुदा बख्श पुलिस सां गॾिजी असांजे घर ते चढ़ायूं करे असांखे हिरासां करे रहिया आहिनि। जॾहिं त पुलिस असां खां 50,000 रिश्वत पिणु घुरी आहे। अॼु मंझंदि घर ते चढ़ाई करे अमजद जत खे खंबे खणी विया आहिनि। उन्होंने IG सिंध, DIG लाड़काणो, SSP लाड़काणो के अपील कई त गड़ी खुदा बख्श पुलिस खिलाफ कानूनी कार्रवाई करे अमजद जत के खंबे खणी विया आहिनि, उन्हनि खे फौरी आज़ाद कयो वञे। जी महिरबानी जी नूर मोहम्मद सुमरो तफ़सील ॾियण लाइ।